पत्थर का ले जाओ घर बोल बाबूरा इटा आनता बाघ बाघ मेसिन पत्थर काटिक बस दिया केजोर पेली दूजबे रहू नहीं ब्रेक रखे मोटरसाइकिल नंबर पड़ो ब्रेक मान रही ना बाड़ी चली कथा ठीक ठीक ना गोड़ सब खाई तल पड़ी हाँ बाघ पहुँचे क्या फोन लगुच बाबा केते बड़ बड़ बाघ विराट बड़ बाघटा बहुत बड़ हाँ बड़ा बाघ गोटे देखिले